हेलो गाइज, वेलकम बैक टू माय चैनल। सबसे पहले मेरी तरफ से आप सबको जय माता दी। आज मैं अपने चैनल पर जो भजन लेकर आई हूँ वो माता रानी के नवरात्रि स्पेशल भजन है। बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा। आप लोग लास्ट तक देखिएगा, बहुत ही अच्छा लगता है। और अगर अच्छा लगेगा तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और अगर नए होंगे तो बेल आइकन को प्रेस कर दीजिएगा ताकि मेरे नए नए वीडियो का नोटिफिकेशन आप लोग के पास तुरंत चला जाए। ए जी सूतल मैया की जगाई कैसे, ए जी सूतल मैया की जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, टीक वाली आईनी माई के बिंदिया ले आईनी, टीक वाली आईनी माई के बिंदिया ले आईनी, झुमका ले आईनी माई के हर वाली आईनी, झुमका ले आईनी माई के हर वाली आईनी, सूतल मैया के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, चुनरी ले आईनी हम लहंगा ले आईनी, चुनरी ले आईनी मैया के लहंगा ले आईनी, लहंगा ले आईनी हम साड़िया ले आईनी, लहंगा ले आईनी हम साड़िया ले आईनी, सूतल मैया के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, चूड़िया ले आईनी हम कंगना ले आईनी, चूड़िया ले आईनी माई के मेहंदी लाईनी, मेहंदी ले आईनी माई के मेहंदी ले आईनी, सूतल मैया के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, ए जी सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, बिछुआ ले आईनी माई के महावर ले आईनी, बिछुआ ले आईनी माई के महावर ले आईनी,
सूतल मैया के पेन्हाई कैसे, सूतल मैया के लगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, पूड़िया ले आईनी माई के हलुआ ले आईनी, नारियल ले आईनी माई के पानवा ले आईनी, पानवा ले आईनी माई के भोगवा ले आईनी, सूतल मैया के जमाई कैसे, सूतल मैया के भोग लगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, ए जे सूतल मैया के जगाई कैसे, ए जे सूतल मैया के जगाई कैसे, बिना लिहले आशीषवा घरवा जाई कैसे, बिना लिहले आशीषवा घरवा जाई कैसे, ए जे सूतल मैया के जगाई कैसे, बिना आचरा भरौले घरवा जाई कैसे, बिना आचरा भरौले घरवा जाई कैसे। मेरा चैनल पे मेरा वीडियो आप लोग को अच्छा लगा होगा तो प्लीज लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा, क्योंकि वीडियो बनाने में बहुत मेहनत लगती है। आप लोग के एक लाइक से, एक सब्सक्राइब से और एक कमेंट से मुझे बहुत ज़्यादा हिम्मत और प्रेरणा मिलती है, इसलिए आप लोग पक्का कर दीजिएगा। फिर मिलती हूँ अगले वीडियो में अगले भजन के साथ। तब तक मेरी तरफ से आप सबको जय माता की, जय शेरोवाली की जय।